दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना बसंती कुमारी कुजूर गही जीवनी गही बारे नू अकना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। बसंती कुमारी कुजूर गही कुन्दरना लोहरदगा जिला ता ओपा पद्दा नू 28 जनवरी 1954 ईस्वी चान नू मंजकी रहचा। तम्बस गही नामे करमा उराँव अरा तंग्यो गही नामे बोलकी उराँव तली। टूड़ना बचना सन्नी लुरकुड़िया ओपा ती ओरे मनी दरा आवासीय बालिका उच्च विद्यालय चापाटोली विष्णुपुर ती मैट्रिक नंजा। 1980 ईस्वी चान नू बी.एस. कोहाँ लुरकुड़िया ती बी.ए. नंजा। 1984 ईस्वी चान नू राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया राँची ती कुँड़ुख़ नू एम.ए. गही बिड़नन कट्टिया। 1987 ईस्वी चान नू राँची महिला महाविद्यालय नू कुँड़ुख़ भाखा बचतआ गे चाजरा। अन्तले कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडिन परदआ गे टूड़ना बचना ओरे नंजा। इदी गही टूड़का दव बिल्ली कुँड़ुख़ कत्थडंडी पुथी 1988 ईस्वी चान नू बीड़रा। 1993 ईस्वी चान नू चाला अखड़ा सुजका डंडी पुथी बीड़रा। झारखंड विचार, जनजातीय दर्शन अरा जनजातीय आवाज अतखा कागद गुट्ठिन निमराचकी रई। इदी गही टूड़का सरना फूल अतखा कागद नू ढेरिम बग्गे डंडी, कत्थडंडी, ख़ीरी गुट्ठी चिपरकी रई। 26 अगस्त 2012 ईस्वी चान नू सौंसे उल्ला गे खन मिंखिया। इदा जियन मंजा केरा। तो नाम अक्कुन बसंती कुमारी कुजूर गही जीवनी अकना गही चिहुट नंजकत। तो वीडियो एकासे लग्गी अदिन कमेंट नू तेंगके और एंग्है मोटिवेशन एन्ने बंचकी रओ अदी खतरे वीडियोन लाइक ननके चिके और होरमा कुँड़ुख़ारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे होरमारिन धइन बअदन।